नमस्कार प्रणाम। हम सुशील कुमार प्रेमी रोलो के बीच फिर भोजपुरी कविता लेके उपस्थित बानी। ई कविता जो मूल रूप से कविता राजेंद्र बाबू के जीवनी है। भोजपुरी में पहला किताब है राजेंद्र बाबू के ऊपर। सनत कुमार वर्मा जी के लिखल कुछ मुक्तक बा हमें रुआ लोग के अपन संवाद में कहे के प्रयास कैले बानी। रुआ लोग सुनी, रुआ लोग के अच्छा लगी। कौड़ी के मोल जब ईमाने बिकाता, कौड़ी के मोल जब ईमाने बिकाता, इज्जत आ आबरू के लुगा लुटाता। दुशासनी एह चिर हरण के खिलाफ सिर उठावते नु ई गर्दन काटाता, सिर उठावते नु ई गर्दन काटाता। नेता होए साथी, बल होए लाठी, तो सब काम बनले बा। जमात मुंह दूबर, फूट होए जबर, तो राजपाठ चलले बा, तो राजपाठ चलले बा। चारू ओर बेपर्दगी के बा नजारा देख ली, बदत मजी के चमकत बा सितारा देख ली। नाव फैशन के नदिये में डूब न जाओ कहीं, आबरू के होखे हिफाजत उ किनारा देख ली। रुअला धोला से ऋषियों के मोछ कबहू ना होला, स्वर्ग द्वार कब बंद भइल ह देख विनोदी चोला। यही से विवेक वाला जन हंसत हंसावत रह के मस्ती के उपहार बिखरे ले भर भर के झोला। धरती पर बस 3 रतन बा, अन्न नीर आ मधुर बचन। रतन कहल पाषाण खन के, इहे हवे अविवेक कथन। अमवा के डलिया पर चिड़िया चुरुंग, बैठ दिन रात करे गुलजार। मोजरा के मधु बाकी कोयले नेवान करे, इहे हवे जिंदगी के सार। धन के साथे अलहर जवानी, धन के साथे अलहर जवानी। उलू भइल संघाती, भूता मद से मातल। मनवा बन जई है उत्पाती, मनवा बन जई है उत्पाती। नमस्कार प्रणाम। हम सुशील कुमार प्रेमी रुआलो के बीच एक से बढ़ के एक भोजपुरी कविता परोसे कोशिश करें। हम फिर से भोजपुरी कविता लेके आए कोशिश करें। जय हिंद, जय भारत, जय बिहार, जय भोजपुरिया। नमस्कार प्रणाम।